कहाँ जात हस दीदी, नतनीन बूढ़ी? अब बहुरिया, अब बिहाव ला तो कर डारे हंव। हाँ। अब दिन बेरा ह आगे हे, लेवाल ह, हाँ। परो दिन। हाँ। तो चूड़ी उड़ी पहिरा दव। बने कहा। तो बाजार लेगत हंव। हाँ, बने कहा। हाँ, ओहो लेगत हंव। हाँ। हाँ। ले आ। दाई। काय वो? गोड़ ह पिराए लगिस दाई। त कइसे करंव बेटी, नानकन होते त पातेंव वो, अब एतेक बड़ पाहंव वो। ले ना कुछ। चल बेटा, धीरे धीरे चल बेटी, धीरे धीरे चल। चल धीरे धीरे हबरा लेबो, धीरे धीरे चल। अब मैं नइ रेंग सकंव दाई, मोर गोड़ ह पिरावत हवय। ले चल ना बेटी, धीरे धीरे चल ना वो। अब गाड़ी मोटर तो काहीं कुछ आत नइ हे वो। ले, ले घो। तभे मैं कहत रहेंव, त खुद जाके नइ ला सके हस, त चूड़ी ला मोर जाना जरूरी हवय का? ए बाबू, ए गा, ए ढोल, ढोल। ओए। रुक, रुक तो बेटा, रुक तो। काय दाई? नोनी ह गोड़ ह पिराए लगे, थकासी लागत हे कथे बेटा। हाँ। बइठार ले। हाँ। अउ मैं धीरे धीरे आवत हंव। हाँ। अब बाजार म एला उतार देबे, ओही मेर छोड़ देबे बेटा। हाँ दाई, हाँ, हाँ। ओही मेर छोड़बे। हाँ, बाजार में छोड़ दूहूँ ना। हाँ, हाँ, बेटा। हाँ। जा, ले बैठ नोनी। बैठ, बैठ जा। हाँ। बैठ गए? हाँ, बैठ गए, ले। हाँ, बाजार में छोड़ दूँ दाई, हाँ? बाजार में छोड़ देबे बेटा। हाँ, हाँ। जा। दाई, जल्दी आयो माँ। हाँ, जा, जा, बेटी। हाँ। हाँ। सुन तो, उतर तो। उतरा? उतर ना पगली। एक चीज बता तो, तोर शादी बिहाव हो गे वो? शादी? हाँ? हाँ, शादी हो गे हवय, त अब मोर गवन होय बर बचे हवय ना, त मोर दाई ह मोला चूड़ी पहिराय बर लेगत हे बाजार। ए, कोन गांव के शादी होय तोर? सीपत। सीपत में? हाँ। अउ तोर पतिदेव गोसैया का नाम हे वो? ओखर का नाम? अधिकांश सीपत के आदमी ल त मैं जानथों। त तोर पतिदेव का नाम हे किथों? ओ, राजू नाम हवय ओखर। का नाम हे? राजू। अरे दादा रे, राजू नाम हे? हाँ। ओहो। कइसे, का होगे? कइसन तोर दाई ददा, वो राजू सन तोर शादी कर दिस टूरी? सुन ना, हाँ। वो तो एक नंबर के चोर, बदमाश, गुंडागर्दी करथे वो। दारू, गांजा, बीड़ी, सिगरेट खूब पीथे। सही में? सही में, कई घांव जेल जाथे, फेर आथे, फेर जाथे। एकदम बदमाश आदमी, गुंडा आदमी टूरी। अउ ओकर सन कोई ते चल देबे नहीं, तोर बिदा करके ते फालतू लेनक देनम पड़ जाबे। त सुन ना नोनी, हाँ। अरे मोर में का कमी हे पगली? मोर कर गाड़ी, मोटर, खेती, खार, पैसा कौड़ी आबाद हे। अब देख, अतना अतना पैसा लेके चलथों, अतना अतना पैसा लेके चलथों, समझ गे? त सुन ना, ते चल ना, हमन दोनों कोई शादी कर लेथन। ओइसे कहत तो ठीक हवस, हाँ। लेकिन मोर दाई के का होई? अरे छोड़ ना यार, जब की बात तब देखे जाई। चल गाड़ी में बैठ, पैसा रख, दोनों कोई मस्त किराए भाड़ा के रूम लेबो अभी, है ना? कई मंजिल के मकान ला बना लेबो। हाँ। ठीक है? हाँ। ले चल, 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 चल तो बैठ। बैठ गेस? हाँ, बैठ गया। बैठ गेस ना? हाँ, तब चलबो? हाँ। हाँ, ले चल। भेजे बर तो भेज पारे हंव, जवान टूरी हे दादा, वो टूरा मेरन। अब कहाँ मेर छोड़थे, त कहाँ मेर लेगथे, मोर, आहा त तो मोला मार के सुता दे ओकर दाई ददा हा। अउ काबर भेजे होबे कहिके। का करंव, कहाँ मेर खोजिहंव वो टूरी ला? भेजे हंव दादा, आजकल जमाना हा। बने बने टूरी मन तो भाग पर आवत। आयो रे माँ। ये तो बाजार में हबर आएन दादा, अब कोनो में नहीं दिखत हे नोनी हा। दादा, कहाँ मेर गा चली? कहूँ सुने पाही ओकर दाई ददा, वो गाँव वाला मन तो मोला तो जबर कर डारही। कहाँ मेर भागे दाई, अही मेर तो रहिबे कहे हंव, बाजार में उतारबे कहे हंव। अरे छोकरा दिखय ना, वो छोकरी दिखय, मैं का करंव अब? कइसे करंव मैं, कहाँ मेर खोजंव दादा? काला पूछंव? अउ नमस्कार सप्रे जी। नमस्कार, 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 नमस्कार। भाई के आपे मन कर आए रहेन जी। कइसे? किराए के रूम, कमरा मिल जाही का कहिके? हाँ, मिल जाही, मिल जाही। अइसे का? हाँ, हाँ। मिल जाही? हाँ। तो थोड़ा दिखा देते हो। ये दही कमरा हते का? अइसे का? हाँ, देख ले, पसंद आही त भाई। अरे पसंद, अरे बाहरे से पसंद आ गे त अंदर तो अउ कहानी होही। काबर मैं हे ना, हाँ। अच्छा अच्छा आदमी आथे तेला देथंव। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। हलवा जोलो आदमी नहीं तो मैं। हाँ, हमन तो ये तो गाड़ी मोटर सब चीज हे का हमारे यहाँ। हाँ। घर में तो कहीं चीज के कमी नहीं है। कहीं चीज, रोक तो, नोट लत मैं, ओकरे सेती तो मैं बतात हंव। त कतना हे किराया? एकर किराया पड़ही, कतेक महीना बर ले हा? ये अभी 2-4 महीना तहू रह जातेन भाई, ऐसे। ऐसे? हाँ। नहीं, वैसे भी तो भाई के एक आध झन लोग लइका टपकही तहाने चल देबो भाई। ऐसे का? हाँ, हो, हो। हाँ, अच्छा, ठीक है। तो वैसे भी तब तक हमारा नया बिल्डिंग बन जाही। हाँ, तो कतना में किराया, कतना महीना, कतना है? महीना एकर पड़ही, 3000 पड़ही। 3000? ले ना, देन देना, मैं बैठे हूँ। भारी घर ला देवत हँव। हाँ, हाँ। है ना भाई, लेंटर वाला। हाँ, हाँ। है, देख ले, रूम दू तीन ठे हवय। त एडवांस देन लगही का जी? हाँ, एडवांस देल परही न भाई। कतना, 1000 दे दे? नहीं। त? एक महीना के पहले देल परही एडवांस। 3000 गिन दे ना, मैं बैठे हूँ। गिन दे 3000। दे जल्दी दे। 1000 में। अरे 3000 दे ना भोकवी। क्या दे? ले, ठीक है भाई, अब जान त घर में अब का? अभी ले? हाँ। सामान उमान ला तुहर कहाँ है? नहीं, अब आ जात रही सामान है, गाड़ी है सब है। मैं नया सामान लेती हूँ। हाँ। चल आओ, देख लो अपने। हाँ, हाँ, ले। कहाँ गे भाई, दिखतो नहीं है यहाँ। Oh no! पैसा ला लेके गे हे, अभी ले नहीं दिखत हे, कहाँ गे हे तेन ह? हाँ, तू ढोलढोल ला देखे हस का? नहीं देखे। ए भगवान, ये पूरे गाँव ल छोड़ के भाग गे, तइसे लगत हे। Oh no! एको झन ला पूछंव। अरे का बताओं गा, ये ढोलढोल ला खोजत खोजत मैं परेशान हो गेंव। वो सारे हा, का बताओं, मोर जिंदगी ल पूरा बर्बाद कर दिस, थाना कोर्ट कचहरी सबके चक्कर ला कटवा दिस, उल्टा मोला फंसा दिस भैया मर्डर केस में। का बताओं, दुकान वाले पूछ रहा, नहीं थे कोनो ले भाई, ये देखा न भैया, वही डहर, का बताओं मैं, इधर। का बताओं भगवान, काहे चले रोगहा ला कहे मोर बेटी ला लेके जा कहिके, अब कहाँ में लेगे मोर लइका ला, मोला तो गरिया डरही बेटा बहू मन, तहाँ काबर भेजे हवे कही, मैं कहाँ में ए, दीदी, सुनो, सुनो। ए, इहाँ ढोलढोल ला देखेच का? ढोलढोल नाम के। ढोलढोल ला? हाँ। ढोलढोल ला तो महूँ खोजत हँव। या। हमर नाती लगे हो। कैसे बहिनी? अगर मैं का दुख ला अपन मैं बताओं तोला। हाँ। मतलब ना, मछरी खात खात ना मोर पति देव ह ना अटक गिस हवय, जाने। हाँ, हाँ। त वो एमा सील म लोढ़ा रहिथे नी, चटनी पीसे के, हाँ, हाँ। तेन म मार तहाँ ठीक हो जाही, अइसे कहिस, पूरा ठीके हो गए हो। गए हो? अरे, अब मैं का बताऊं अपन दुख ला, मोला वो सारे ह मर्डर केस म फंसा के भागे हे। अब मोर में ले 20,000 पैसा लेगे हे। 20,000? 20,000 पैसा लेगे हे। अब मोर में ले 50,000 लेके गे हे वह। अरे अब अभी ले ओकर दिखत नहीं हो, जाने। चल तो, चल तो देखी नहीं डहर पता करी। चल ना, एती चल तो, चल तो, चल तो। चल ना, एती बार। ये दाई, पूछ तो, पूछ तो, पूछ तो। दाई, तैं ढोलढोल ला देखे हस का हो? ढोलढोल ला? ढोलढोल, ढोलढोल। अरे वही भड़वा ला तो महूँ खोजत हँव रे बेटा। मोर नतनी ना बजार ले गे हे, चूड़ी पहिराए बर, ओकर गवन होवइया हे। हाँ, हाँ। तो गाड़ी म जावत हे, त मैं तो लेके जा रे बेटा कहिके। हाँ। बजार म उतार देबे कहे हो। हाँ, हाँ, हाँ। ओ भड़वा टूरा बजार म हबरे त कोनो में नहीं दिखत हे, मोर नतनी ला लेके कहाँ बड़े नतनी ला तो। ओ बड़े नतनी ला। ए दादा। ओ चला रे बेटा, ओकर खोजा रे, मोर जवान हो जाही रे। खोजा तो चला रे, कहाँ में गए तेला रे। तो रोगहा ल पाबो ना। चला रे बेटा। सुना ना, चला ना, एकदम थक लग गए। मोर तो गोड़ गोड़ा पिरा गे बेटी, मैं नहीं सकम अब रेंगे बर ओ। ऐसे करी बेटी, सुन ना। अंता के बात हे। हाँ। रात बिकर कहाँ रेंगबो? हाँ। हाँ ना, अंधियारी रात हे। अंधियारी रात हे। अउ बादरो ह करे हवय। अरे हे। कहूँ रात कन रेंगबो, कहूँ पानी पूरा पीटे पाही तो हमन मरे जाबो। तबियत खराब हो जाही। बेटा, यही परछी म रात भर रह जाते। हाँ, हाँ। हाँ? हाँ। कि हाँ ना, फेर खोजबो रे, हाँ। फेर खोजबो। मरता क्या नहीं करता भैया। मोर नतनी ला ले गे हे दादा, मोर जौहर हो जाही। मैं का बहाना करिहों घर म जहाँ त बेटा। हाँ, हाँ। अउ ओकर लेवाला परन नहीं नाही। हाँ। ओकर जगह ना मोला झन ले जा, मोर जौहर हो जाही। का करिहों? अरे का बताओं दाई? त मोर गोसाई ले कहा करे के ले जाही, त मैं काय करिहों? हाँ, सोचे थी गंवा अरे मोहू मर्डर केस म फंसाए होही, का करिहों बेटा? खोजबो बेटा, हाँ। सबे कोई मिलके जे संघरा हो गए हन। हाँ। तोरो काम हो जाही, एकरो काम हो जाही, मोरो काम हो जाही, पाबो ना। हाँ। त फेर ओकर मुता से झगड़ा बोला तो मैं, हाँ। हाँ, वो कहाँ जाही, मोने बोझा के, मैं तो चिन्हे जाने हँव। हाँ, हाँ। हाँ, रह जा। ले दाई, ये फेर हाँ, ये रह जाबो बेटा, रात भर। आ जा, 5 रुपया के बिस्कुट ले लाबे। हाँ। अब पानी पी लेबो अउ रात भर रह जाबो, कोई दिक्कत हाँ, नहीं जान बेटा, कहोगे रात बिकाल कहाँ जाबो? हाँ, हाँ, ले, चला बेटा, ये रह जाओ। हाँ, हाँ। ये सुन ना पगली, अब कइसे करबो? आय, तो दाई ह महतारी खोजे बर आगे हे, तो तीन झन ला धर के आगे हे। अरे, बड़ा महंगा हो गया, कइसे करबो? आय, साथ में बैठ के पूजा, पूजा। अब का करत हँव, मोला कुछ समझ में नहीं आत हे। अब मोर मम्मा मन पाहय ना त मोला अच्छा कूट कूट ले मारही। अब कइसे करबो? अरे सुन तो, सुन तो, घबरा मत, एक ठन मैं प्लान जमात हँव। हाँ, बता। ए भाई, आ तो, आ तो। का भैया? एक ठो मोर काम कर दे भाई। का काम? ते जतेक पैसा कहिबे ना, ओतेक पैसा मैं दूहूँ। ते गांव में हाका पार दे। अगर कोई बाहर के आदमी मन ह आए होही, हाँ। ते सतर्क के साथ रहे, काबर कि हमर गांव में चोरी बहुत परत हे, हैं? अउ कोई बाहर के आदमी मन आए हो, ते जल्दी से यहाँ भाग जाओ, हमर गांव बहुत चोरी परत हे, नहीं पुलिस उलिस केस हो जाही करके हाका पार दे भैया, है ना? अपना घर में ये ले न, 10,000 ले ले ना भाई, ले ले। जा, उसने हाका पार दे भाई, हाँ। इज्जत के सवाल हे भाई, हाँ। बन गया हमर भाई, हमार। सुनो, सुनो, हमर गांव में जतका भी बाहरी आदमी आए हो, ते मन भाग जावा, नहीं तो पुलिस केस हो जाही, पकड़ के ले जाही हो। एक नंबर यार। सुनो, हमर गांव में जतका भी सोगस पहुना आए हो, तेन मन हा भाग जहा, काबर कि पुलिस आने वाला हे, पकड़ के लेके जाही बाहरी आदमी ला। जय हो। हमर गांव में चोरी होथे, त सगा पहुना आए तेन मन भाग जाओ, नहीं पुलिस पकड़ के लेके जाही। कस रे बेटा, का के हाका परत हे रे? हाव, हाव, हाव। कहत हे, हमर गांव में चोरी हारी होवत हे, कहत हे। हाँ, त पहुना सगा आए हो त भाग जावा। नहीं तो पुलिस ह पकड़ के ले जाही। ये दादा। त हमें मन पकड़ा जाबो बेटा। त चला बेटा, टमरा छुआ चला जाबो, नहीं रहा, नहीं रहा। हमें मन पकड़ा जाबो बेटा, चला तो। चला, चला। चल, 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 चल। चल भाई, चल, चल। हमें मन कुछ कहीं में पकड़ा जाबो दादा। नहीं रहा, चल बेटा, चला, चला। नहीं रहा, नहीं, नहीं रहा दादा। ए, ढोल ढोल, सही बात हे, तोर पास तो सही में बहुत दिमाग हे। मैं तो सही में घबरा गे रहे हँव। ऐसे का? तो? देखे, हे नहीं मोर कर दिमाग? हाँ, हैं? हाँ। कितना शातिर दिमाग के आदमी हँव। सही बात हे। है ना? हाँ। हम दूनों झन रहिबो नहीं, तभी तो खन खा रे मोर जान।